भगवान की जय। बोलो जगदम्बी माता की जय। बोलो ज्ञानेश्वर महाराज की जय। आजेरो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे येही वर्षी ई कार्यक्रम आयोजित किदे। कतरा वर्ष वेगे ना? 13 वर्ष। 13 वर्ष दे मिनिट पण। हा, दे मिनिट। 13 वर्ष पूर्ण वेगे, ई 13वं वर्ष चालू छ। आणि ये कार्यक्रमेकरता आपणे पायगाव नगर निवासी दोई तिन्ही तांड सेवेन भळताणी एक कार्यक्रम सहकार्य करच। उत्कृष्ट कार्यक्रम ई दरवर्षी बडे उत्साहाती साजरो करच। 7 दनेरो सप्ताह। सप्ताहेर माई हमारे हरिभक्त परायण रघुनाथ महाराज दरवर्षी वो पोथीरो वाचन करच, आपणेन संभळावच। 7 दनेरो आनंद आपण सारी नगरी लोक लाछा। तमारा हमारा अतूट नातो छ, काई पूर्वी जन्मीरो पुण्य भी है। म आतेन बरीच वेळा जातो तो, पण कनाई मन कोई वळखे न वळखे, परंतु ई आता मारो वार्षिक कार्यक्रम लेर माई सारी तांडेरो सहकार्य तो छच, बाल गोपाल नानक्या मोठे सारी, पण सर्वप्रथम हमारे किशन महाराज पायगाव, प्रेमदास महाराज आणि हमारे ओंकार महाराज, ये तीन लोकरो मन आगाडी जास्तीत जास्त परिचय। अब ओर नंतर सारी से आपण एकमेक जुटगे। पण सुरुवातीन वो तीन लोक मार सोबतेर बाहेर येते ते, वोनुरे सहकार्यती आजे लोक भी तमार सेवा करता मन लाभ मळो होयोच। जसे प्रकारेती मन सेवा करतो है, उसो म करेर प्रयत्न करियो। आप श्रोता पंडित मायबाप ज्ञानी छो, समझदार छो, जसे प्रकारेती कार्यक्रम मन करतो है, वसो कार्यक्रम आपण ओरो स्वीकार करियो अशी अपेक्षा बाळगू छु। आणि कोई गडबड न करता शांत चित्तेती कार्यक्रम पार पाडियो अशी अपेक्षा बाळगू छु। आणि भगवान परमात्मारे चरणी मारो भाव समर्पित करतो हुयो म कार्यक्रम सुरुवात करू छु। एक कार्यक्रम संयोजक छ समस्त पायगाव लक्ष्मीबाई तांडा, कोनी नाही? हमारे श्रीमान जी राघु धर्मचंद चव्हाण सरपंच साहेब, ओर नंतर श्री लहू चव्हाण माजी सरपंच, श्री मुकेश चव्हाण पंचायत समिती सदस्य आणि संपूर्ण गावकरी मंडळ एक कार्यक्रम बडे उत्साहाती साजरो करो छो। तमारो कोटी कोटी आभार व्यक्त करतो हुयो। असोच कार्यक्रम हमेशा करता चालतो रही जाय, वो परमात्मारे चरणी प्रार्थना करतो हुयो मारो कार्यक्रम सुरुवात करू छु। चलो। राम नाम जपो रे बाळा। रामेन हात जोडा पडू पडा रे। राम नाम जपो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा रे। राम जपो रे बाळा, प्रभुन हात जोडा पडू पडा रे। राम नाम जपो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा रे। राम नाम भजो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा रे। राम नाम जपो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा रे। हे राम नाम जपो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा रे। राम नाम भजो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा रे। राम नाम भजो तो बाला कोळी। आहो। सात राज पापेरी बाळो होळी। वा वा। उदके टोन कान पान रे बाळा। रामेन हात जोडा पडू पडा। राम नाम भजो रे बाळा, रामेन हात जोडा पडू पडा। राम नाम जपो तो बाला कोळी। सात राज पापेरी बाळो होळी। उदके टोन कान पान रे बाळा। रामेन हात जोडा पडू पडा। राम नाम भजो रे बाळा, रामेन संजीवनी। बोल, बोल। पूर्णा गिरी लायो रे संजीवनी। हा, हा। लक्ष्मणेन बचा नाको जान रे। राम नाम भजो रे बड़ा, रामेन हात जोड़ा प्रभु बड़ा। राम नाम भजती मीराबाई। वा, वा। भगवान वेगो रे ओन साई। बोल, बोल। शहरेरो अमृत वेगो रे बड़ा। रामेन हात जोड़ा प्रभु बड़ा। राम नाम भजो रे बड़ा, रामेन हात जोड़ा प्रभु बड़ा। राम नाम भजो रे बड़ा। रामेन हात जोड़ा प्रभु बड़ा। राम नाम भजो रे बड़ा, रामेन हात जोड़ा प्रभु बड़ा। राम नाम भजो रे भड़ा, रामेन हात जोड़ा पगू पड़ा। ए विश्वरो चालक मालक भगवान परमात्मा कोटी जीव निर्माण कीदो। प्रत्येक जीवे पर ओर सत्ता छ परमात्मार। आपण हमेशा काचा, ओर सत्ताशी कोई झाडेर पान सुद्धा हलेनी। मी बोलविल्या वेद बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणु हले, जगा ते चालिता। ए ब्रह्मांडेरो सूत्र संचालन परमात्मा करच मेरे भाई, आपणे हातेर माई काई छेनी। बस मनख्यारो जन्म दिनो छ, ई बड़ी भगवानेर कृपा छ आपणे पर। ओर उपकार अनंत छ, कनाई कुणसी जन्मेर माई फिटेवाळो कोनी। राम नामेर माई ताकद छ। वाला कोळी सात राजन पापेरी बाळन भस्म कर नाको। जे लकडाती मारतो तो मनख्यान, वो भगवानेर नामी तो सुके लकडान पान फूट गे। मीराबाई भगवान परमात्मारो भजन कीदी, जेरेर अमृत बणा नाको भगवान। बजरंगबली परमात्मारो नाम ने उडान मारो, द्रोणागिरी पर्वत वठा लाय। ई शक्ति ओर भाई। रामायणेम लेख, रामो राजमणि सदा विजयते। भगवानेर भजन सांभळते जाओ, भगवानेर भजन करते जाओ, जीवन परमार्थमय बनाते जाओ। हो, बाकी दुसरो कोई एक जीव छेनी, बस मनुष्य जीवनच परमार्थ करे करता। संत कहे, घेनवी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया। जन्म ली ओरेच करता प्रभु, बाकी जन्म तो खाय पे करता, उत्पत्ति करता छ, पण मनख्यारो जन्म ओरेच करता छ, भगवानेरो चिंतन करे करता। हो, नी तो काई बाकी प्राणीन इंद्रिय छेनी काई? कान छ, आखी छ, नाक छ, मुंडो छ, सारी छ। अरे पण नाकेती दुर्गंधी आरी छ, सुगंधी आरी छ, कळच काई म्हणून माऊली? आपणेन कळच। कानेती काई आट आरोच वोनून कळेनी, आपणेन कळच। मुंडेती आपण काई खारेच आपणेन कळच, वोनून कळेनी। सारी वात वोनून छ। जिभेती आपण बोलतो आज वोनून बोलतो आयेनी। पण आवडी कृपा, आवडी मेहरबानी परमात्मार छ। करताणी प्रपंच रेताणी परमात्मार भजन करणु, ई मनख्यारो काम छ। करताणी न शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे प्रभुरो नाम। हा। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे हरिरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे हरिरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे हरिरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे प्रभुरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे प्रभुरो नाम। दिन भर करावे काम धंदा। कड़के सार दन तम काम धंदो किदे रांदेर माई, अन अब आताणी बेस गे। दन भर किदे वरो कोई लेखो जोखा छेनी। पण आता जे तम टाइम 12 वाजले टाइम देवाळ छो, ई परमात्मार यादीर माई एक कामेर नोंद वच। आता जे सांभळ रे आपण, ई नोंद कत वच? भगवान परमात्मार दरबारेर माई, की ई व्यक्ती आतरी वेळ मारे करता दिनो। बाकी काई छेनी बस, बस। पण आपणे करता बाकी रो। पछे शरीरेती करता रे प्रपंचेरो काम, वाणीती भज मारे प्रभुरो नाम। अरे जो विश्व निर्माण किदो छ, जे पर परमात्मार कृपा छ, जे जीवे पर, हो, ई जीव ओरे अधीन छ। पछ वोन विसरता कामा नव्हे। ज्याने दिले देहदान त्याचे करावे चिंतन। भगवान आपणे शरीर दिनो छ, कारण शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे प्रभुरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे हरिरो नाम। वा भाई वा, भाई वा। तारो मिट जाव खटका। अरे जीवन मुक्ती साधन तो न बीच जा। अनमोल नर देह मळो, मळी वेळ घटका। जन्म मरण दुःख तारो मिट जाव खटका। परमार्थेर माई ताकद छ, भजनेर माई ताकद छ। आतेती जीवन मुक्त बनस। हो, जीवन मुक्त वे जास मनक्या। संसार मनक्यारो जीव लच आणि परमार्थ जीवन मुक्त करच। करतानी संसारेम रेतानी परमार्थ करच। सो संन्यासी बराबर एक संसारी, संसारेम रो, संसार छोडो मत। हो। पण प्रपंचेम रेतानी मळीये जको वेळ परमार्थेर माई दो। हो, नी तो फालतूच कती वेळ गमाय, तो वेळ कोई कामेरो छेनी। एके गामेर पटल्या, जेती सारी तांडो चमक, सारी गामोर आदर्श चमक, म्हणजे वसो मनक्या वेतो तो। रब्बाज, पावरफुल मनक्या, नीतिवान, निष्ठावंत, लोक चमक ओती। आछो वागे पर चमकच लोक। नी ते एकादी बेवडा पटल्या, बेवडा सरपंच वेतो, कोण चमकच ओती? कोई चमके। असो प्रतिष्ठित मनक्या आणि एक दन जको पत्तारम रे ओत जान बेठो रो। हमार उखळीकर माऊली देख लीदो, अरे बाप रे, आयला मेरो पटल्या, अन पत्तार डाय बेठो छ। करी, अरे पटल्या, अरे ताती लोक चमकच नी, तू आवडा मोठो मनक्या न आता बेठो छी। हा? जणू काही कच। कोण, time pass, time pass, time pass बेठो छु। म्हणजे ओतरा टाइम भगवान विनाकारण दे दिनो, वो टाइम कत पास करो छु। आणि ओतरा टाइम एखादी मंदिरेम जान जर बेसतो, भजन सांभळतो, पोथी पुराण सांभळतो, भजन सांभळतो, बिगडतो काही? कोनी काही। तो नाम गमायन एक क्षण लागच, अन नाम कमायन पूर्ण आयुष्य चलो जावस, आयुष्य, पूर्ण आयुष्य चलो जावस। करतानी परमार्थ करते रिजो, परमार्थेम बडी ताकद छ। कारण साधू संत केगे, शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे प्रभुरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे हरिरो नाम। बोल, बोल। अखंड आनंद तोन सुख लाभ जाव। बोल, बोल। हा, मोक्ष पद मळ, मोक्ष पद मळ वाजी मळ निज धाम। वाणीती भज मारे प्रभुरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भज मारे हरिरो नाम। तम प्रपंच माई छा आपण सारीच। पण प्रपंच मध्ये परमार्थ कूं साधेर छ? तो हाई वेळ छ। दनभर काम धंदो किदे, 12 पर आपण आराम करेच वाळ छा। पण 9 ते 12 ई 3 घंटारो जो टाइम तम परमार्थे करता दिने छो, बडी महत्वेर वात छ। हो, तारो कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। तारो कोटी पाप कट जाय, भजन सांभळ एक घडी रे राम। कोनी काई? पछ 84 फेरार दुःख मिट जावच, अखंड आनंद सुख लाभ जावच आणि मोक्ष पद प्राप्त वच, निज धाम प्राप्त वच। आसोई परमार्थिक मार्ग छ। कारण प्रपंचेम लेणो देणो तोड सारी आशा। प्रपंचेम लेणु देणु छोड सारी आशा, माही भार ब्रह्मांडेम भरो जगदीशा, अनु रेणु चराचरी भरो घनश्याम। अनु रेणु माही भरो मारो हरी, हृदय मंदिरी खारो फिरो। अनु रेणु माही छ। प्रत्येकेर हृदय माही बेठो छ। पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, व्यापून या नऊ खंडी, परी वेगळाची असे. ब्रह्मांडेम भरो छ। कोई पिंडेर माही छ। कारण मत धास भाईरे धामेन, जगाला माहिरे रामेन। विचार करो विचार। ई जीवन बार बार मिळाळ कोनी। तर कुणसी विचार करू करू पण कोई मजा छेनी। कुणसी विचार कसो? एक माटी एसटी बेठो रो, बाजू सीटेम बेठो न दी बेठे रे। अन भाई बिसलेरी वाळा, बिसलेरी। 20 रुपया बिसलेरी, बिसलेरी, बिसलेरी करतो होता है। अभी लेल तो बिसलेरी हातेम लेते बरोबर गरम लागी। म्हणजे जरा थंडगार द्या ना हो, म्हटले उन्हाळा दिवस आहे, थंड द्या। त्याची मला उगर करणे लेतो, थांब करा थोडसे। उ जायन फ्रिज मध्ये दिला, असला आहे थंड। माई बंदो बर्फ तयार आहे मेरो। लातानी दे नाको। अब हातेम तो लेल दो, विचार देखो। हातेम लेल दो, नुस बिसलेरी सम देखो। जन म देखो परेती। बाजू बेठो तो काय अतरा भलो देखरो छी कला को, 20 रुपया तो दिनो छी। अन अतरा भलो काय बिसलेरी सम देखरो छी कला, काय करे? देखो कोनी बिसलेरी? अरे कोनी रे भडा कला को? बस काय? देखनी ये बिसलेरी माई बर्फच कते घाले वे कला को। अब काय विचारच काय? ये बिसलेरी मा बर्फच कते घाले वे कला को। जर वो बाजूर बेठो तो काय बेठो छी, माथो चलातो तो जरा घाणे कला को। कतेन घाले? अरे अंगाडी कला बर्फ घाला तर बादेम झाकणो लगावो। म्हणजे ई काय करो, वोन कोनी कळरो, वो काय करो को? येन कोनी कळरो। असे कोई विचार कामेर छ काय? विचार करो, विचार। तो काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे। हाई विचार करो। ये जन्मेर माई भगवान प्राप्ति विये काई, माती परमार्थ घडिये काई, मार जीवन सफल बण जाय काई, मार शेवट आछो विये काई, हं? आसो कोई मन संत मळच काई केहेवाळो, जीवनेरो उद्धार करेवाळो। आशी कोई वात पूछी चाहे न शिकी चाहे। नहीं तो कुण काई पूछे बापू, ओरो कोई पत्तो छेनी। मार मंडा अनेक प्रश्न, मग वो प्रश्न मारो मन क्या नहीं तो म मुकाबला करतो, प्रश्न छड़ावड़ रहतो तो। मन प्रश्न केतो भी आयेनी, अन केरी प्रश्न छड़ातो भी आयेनी। मन कळ ओतरा म केतो रूचु मको बस। कळी गई। हो करण मेरे भाई, परमार्थ करो परमार्थ। शरीरेती करता रे प्रपंच। वाणीती भजन रे प्रभुरो नाम। शरीरेती करता रे प्रपंचेरो काम। वाणीती भजन रे हरिरो नाम। कुटुंब धन प्रपंच बंधन। बोल, बोल। लहू सरपंच पायगाव, ढोलकी वादक हमारो प्रदीप राठोड सुंदर ढोलक वजारोच, पण 101 रुपया सप्रे भेटली, धन्यवाद। तो ओरे करता मनक्या परमार्थेर मार्गेन रही चाहे, नहीं तो ऊपर से खूब बनी ना अंदर से खुदा जानी। कोनी की? कोई काम रेनी। परमार्थ करो परमार्थ, बस। हो का देहाचे तुकडे, पाहू नका मागे पुढे. आली या संसारा, उठा वेग करा, शरण जाऊ उद्धारा पांडुरंगा. उद्धार करेन तो भगवानेनी शरण जाओ। हो, भगवानेनी शरण जाओ, भगवानेन। कारण पापे माईती परमात्माच मुक्त करे, दुसरं कोई मुक्त करेनी। सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। हो, तो पापे माईती मुक्त करेवाळो भगवान परमात्मा छ, वोर से दुसरो कोई छेनी। करतानी मनक्या परमार्थ करी छे। एके ठिकाणी देखो, हरी हरी मंत्र शिवेरो छाया।